उमेश रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। फगुआ में खुल के रखो अपन वाईफाई, कहता कनेक्ट हमार 3G मोबाइल। 3G मोबाइल, 3G मोबाइल। फगुआ में खुल के रखो अपन वाईफाई, कहता कनेक्ट हमार 3G मोबाइल। बदहाल कोइले बाहो, बदहाल कोइले बा, बदहाल कोइले बाहो, बदहाल कोइले बा। आखी को लाल लाल कोइले बाहो, मुहवा लाल कोइले बा, लाल लाल कोइले बाहो, मुहवा लाल कोइले बा। हमर फूलो रे जो बनवा नथिया लाल कोइले बा। छोटा न मनीष काहे बतिया न माने लय, अपन पिचकारी खुना